मल क़ारिअह यौम यकूनुन्नासु कल-फ़राशिल मबसूस व तकूनुल जिबालु कल-अहनिल मंफूश फ़अम्मा मन ثقلت موازينه فهو في عيشة راضية وأما من خفت موازينه فأمه هاوية وما أدراك ما هي نار حامية सारा आलम करे अदब तेरा शेखुल इस्लाम है लक़ब तेरा सारी दुनिया में जगमगाता है मिस्ले खुर्शीद इस्म अब तेरा क्यों मुफस्सिर